आए छी ससुर छी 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 मतलब हतना मतलब क्या इस समय क्या चल रहा बा हमारा कुछ नहीं के बुझा जग दे इधर आओ रे बाबू। आओ बाबू आओ तो सुन ले गाना सुन ले अपन सरकार की गाना सुन ले ते सुन ले सब्र हो जाओ है। हाँ तो मतलब ये अब देखेगा हमने के बाकी रहे ठीक बा सारे भैया है ये सब देखे के बाकी रहे। कुछ लोग चोरी करप लगा रहल बा कि सरकार गाना अपना चली और फ्लॉप हो गाना मतलब ऐसे वैसे मतलब बहुत सुनने को मिला था हमने के ठीक बा। और तारा वजह से बहुत हमने सुनाती है बात लोग के मतलब कहता है खराब खराब बात लोग बोल रहा है ठीक बा है। क्या मतलब रहे गाना दूसरा की उठा के लाके है क्या मतलब रहे। हम कुछ बोलेंगे तो आप लोग बोलेंगे कि हाँ किसान भैया के पहले बड़ाई करता था और कैसे बता लिया अरे ये बात वाले है। बाकी जब तो जना बतिया जाती बा किसना गाना लागल अपने सरकार के बम लागत और थोड़ा सा हम गाना सुना देते अपना टुंटू भैया के मतलब हैरान स्टार्ट ठीक बा उनका पहले गाना आई दे यही वाला सुन लो विनोद। कितना बड़ाई तू हर कोरी करे जा तू तो गेरुआ कलरवा में बम। हां जग दे ये गाना अपना टुंटू भैया ठीक बा। बाकी दोनों गाना एक में मैच कर रहल बा और गाना देखा जाओ तो मतलब अच्छा बा किसारी भैया के ठीक बा। और ये म्यूजिक को मतलब इतना गाना आई बा इतना कि अब हम सुबह सुबह गाना सुन ला अपन सरकार के कल सुबह में ठीक बा तो हमारे इतना डिप्रेशन में दिमाग रहे कि मतलब म्यूजिक पर गाना बहुत आ बा ठीक बा। लेकिन अपन सरकार ऐसा काम काहे के लड़ आए ऐसे काहे के अपन सरकार अपन ये हम सोचत रही ये मतलब सोच के रात भर आज ठीक बा रात भर हम सुतल रही कि मतलब सरकार ले उम्मीद त ना रहे हमनी के कि भैया इतना मतलब स्टार को के आए दूसरा के म्यूजिक मतलब लाग रहल बा कि का कहला कौन गाना रहे रे बाबू बता रहे जग देव कौन गाना रहे उ अपन मतलब बहुत गाना है वीडियो पर। हां मेकअप लगावल छोड़ देनी कि काची करल छोड़ देनी है एगो कोई के ताकला से गाना है ठीक बा विनोद आप लोग को पता होई कि तो गलवा के ताकला से काची कोई तो मतलब छोड़ देनी गाना ही ठीक बा। और अपना टुंडुलो भैया गाना है बोली तो वही म्यूजिक पर ठीक बा ओ म्यूजिक को मतलब इतना गाना है बा कि हम कितना बताई ठीक बा आई बतावे से ना हम बता पाई कैसे कि बहुत गाना आ चुकल बा ऊपर फिर से अपना सरकार का चुगला विनोद। हां आई हमारा उम्मीद तो ना रहे कि अपन सरकार ऐसे काम करी अरे बाबू आई काय सरकार क्या करी जाओ के जाई जा आई ऐसा संगाना आई तो का होई आई भी अभी बहुत कम भाग रहल अपन सरकार के काहे रे बाबू सरकार के फाइल कहां है तुम लोग रे आई सपोर्ट करो कि सारी व्याख्या की ना तो सब विरोधियों के तनी खुशी होला ठीक बा अपन सरकार के गाना के मतलब रीच नहीं के भागल तो ज्यादा विरोधिया बाबा सो करी इतना खुश पड़ा कि अपन का बताई ठीक बा ऐसे कुछ कुकुर बड़ा सा कुछ कुकुर दो चार गो ठीक बा बहुत बोला था वो बहुत भोका था वो अपन सरकार के बारे में उल्टा सीधा मतलब जितना खराब बात कहे बा सब कह देला उसे ठीक बा। लेकिन लोगों की बात हमरा सुन के इतना मतलब खराब लगला कि अब हम का कह पाई है जगदेव तुम लोग कमेंट करके जल्दी बताओ कि हम सही बोल रहे हैं कि गलत बोल रहे हैं ठीक है। और सरकार का गाना बड़ी बम लगा तड़ गाना बहुत बेस्ट बा ठीक बा टुंटू में गाना बड़ी कि मतलब बम लगा तड़ गेरुआ कलर में ठीक बा। सरकार के वे गाना बड़ी कि तू बम लगा तड़ गेरुआ कलर में बस फर्क इतना बा कि टुंटू भैया बोले बम लगा तड़ लड़की के मतलब बड़ाई करे ठीक बा और सरकार बड़ाई करे अपना आप के ठीक बा। जगदेव लड़का के बड़ाई करे ठीक बा तू बम लगा तोड़ा गेरुआ कलर में ठीक बा विनोद मतलब इतना गाना बेस्ट बा इतना मतलब अच्छा गाना सुनला के बाद एकदम दिल जुड़ा मिला बा। और खेसारी भैया के पहले एक तरफा मोहब्बत कर जा ठीक बा खेसारी भैया लेकी मतलब गाना बलास लेके आवा चलता नहीं विनोद रोटी पकाए के बाद खाना बनाए बैठ बा चलता नहीं पाला के मस्त।